ठीक है, ठीक है। जय जोहार, मैं हूं वैभव और आप सबके स्वागत है स्वराज एक्सप्रेस में। छत्तीसगढ़ राज ला बने 20 बछर हो गए। राज्य स्थापना दिवस हमन मनात हन। हमार सब्बो दर्शक मन ला जेन है राज्य स्थापना दिवस के गाड़ा गाड़ा बधाई। और ये मौका में हमार संग है आज किसनहा लइका, माटी पुत्र, छत्तीसगढ़ के मुखिया, मुख्यमंत्री भूपेश बघेल जी। आपके बहुत स्वागत है सर। जय जोहार। 20 बछर छत्तीसगढ़ के, आज ले 20 बछर पहली जेन है आप मंत्री रहे हो, आज मुख्यमंत्री हो, ये यात्रा ला आप कैसे देखते हो? ये 20 साल में बहुत कुछ बदल गए है। 20 साल पहली जब छत्तीसगढ़ राज बनिस, तो ये अपेक्षा रहिस हे कि हमर पुरखा मन, सियान मन जेन छत्तीसगढ़ के सपना देखे रहिस हे, वो पूरा होय। लेकिन दुर्भाग्य ये कि हमन ला 3 साल काम करे के मौका मिलिस, लेकिन आधारभूत संरचना हमन तैयार कर दे रहे। ओकर बाद भारतीय जनता पार्टी के सरकार आ गे, 15 साल के ओकर शासन, और ये 15 साल में जेन अपेक्षा रहिस हे, तेन पूरा नहीं होइस। ये प्रदेश में अशिक्षा बढ़िस, कुपोषण बढ़िस, गरीबी बढ़िस, और धीरे धीरे किसान मन के जेन जमीन हे, तेन सिमटत गिस। तो लगिस कि आदमी मन ला ये पूंजीपति मन के सरकार है, गांव के, गरीब के, किसान के, मजदूर के, छोटे व्यापारी मन के सरकार नो है। लेकिन जब फिर 15 साल बाद हमन ला मौका मिलिस, तो फिर ये धारणा बदलिस। हमर मन के जेन योजना है, तेन ह मूल में जेन व्यक्ति के विकास है। गांधी जी के जेन संदेश रहिस हे कि गांधी जी जब पूछे गिस कि बापू, जब आप नहीं रहो तो हम काकर से मार्गदर्शन लेबो, तो कहिस कि जब भी कोई फैसला करना होही, ते समय तोर ध्यान में बात आना चाहिए कि तोर जेन फैसला है, तेकर से समाज के अंतिम व्यक्ति ला लाभ मिलत है कि नहीं मिलत है, और यदि मिलत है तो समझ ले वो मोर रास्ता है, और नहीं मिलत है तो वो फिर मोर रास्ता नो है। तो आज हमर हर योजना है, तेन आम जनता ला लाभान्वित करने वाला है, गरीब ला, मजदूर ला, महिला मन ला, आदिवासी ला, एला लाभान्वित करे वाला योजना रहिथे। बिल्कुल, जब नवा जेन हे छत्तीसगढ़ मतलब गढ़े के बात होथे, आप नारा भी दियो सरकार में आए के बाद कि गढ़बो नवा छत्तीसगढ़, ये नारा की जरूरत काबर है? एकर सेती कि 15 साल में वो रास्ता से भटक गे रिहिस हे। भारतीय जनता पार्टी के जतेक भी, चाहे योजना देख लो, चाहे ओकर नियुक्ति मन ला देख लो, ओमे कोई न स्थानीय मन के कोई सम्मान रहिस हे, न छत्तीसगढ़ के सम्मान रहिस हे, न छत्तीसगढ़िया मन अपन आप ला ठगे हुए महसूस करत रहिस हे। ओमन महसूसे नहीं करत रहिस कि हमर राज आ गे। हमन सरकार में आएन तो सबले पहली का करेन? हरेली तिहार मनाए शुरू करेन, तीजा मनाए शुरू करेन, ओकर बाद कर्मा जयंती की छुट्टी, विश्व आदिवासी दिवस की छुट्टी। लोगन लगिस कि ये हमर सरकार है। और ओकरे साथ साथ जिन योजना मन है, शासकीय योजना है, ते मन योजना मन में देख रहे कि जैसे राहुल गांधी जी यही सब कहिस कि किसान मन ला 2500 रुपया हम ओकर धान ला खरीदबो, ऋण माफी हमन करबो, और वो बात ला हमन ह तत्काल हमन कर देन। जबकि ये घोषणा करे के काम ला भारतीय जनता पार्टी के शासन भी करिस। कभी 270 रुपये की बात करिस, कभी 300 रुपये की बात करिस, कभी 2100 रुपये समर्थन मूल्य की बात करिस, लेकिन मिलिस कुछ नहीं। आदिवासी मन ला भी खूब कहिस कि जर्सी गाय देबो, हर परिवार ला नौकरी देबो, लेकिन कोनो मिलिस का? नहीं मिलिस। तो एमन केवल झूठ बोल के वोट लेके काम करिस। अब हमन ला जब मौका मिलिस, तो हमन ह जेन बात करेन, तेला क्रियान्वित करके आज ये 4000 रुपये प्रति मानक बोरा तेंदू पत्ता खरीदबो केहेन, तो खरीदत हन। हमन कह रहे हैं कि जेन वनांचल में रहइया मन हे, तेला फॉरेस्ट राइट एक्ट के तहत ओमन ला वनाधिकार अधिमान्यता पत्र देबो, ये कह रहे हैं, तेला देत हन। हमन ह लघु वनोपज के खरीदी भी करबो समर्थन मूल्य में, और ओकर वैल्यू एडिशन करबो, वो काम ला करत हन। हमन ला केंद्र सरकार के द्वारा रोके के भी कोशिश करिस कि आप यदि बोनस दो धान में, तो हम आप ला, आपके चावल ला नहीं खरीदन। वो स्थिति में समर्थन मूल्य में धान खरीदथन, और ओकर बाद राजीव गांधी किसान न्याय योजना के माध्यम से हमन ह वो पैसा ल देथन, 10,000 रुपये प्रति एकड़ के हिसाब से। दू किस्त देन, आज तीसरा किस्त आज किसान मन के खाता में पहुंच गे। तो उही प्रकार से देख ले, हमन घोषणा तो नहीं कर रहे हैं, लेकिन ये बात ला हमन महसूस करत रहेन कि गांव के गरीब के, चाहे शहर के गरीब आदमी मन के भी कुछ आय में वृद्धि हो, और ये जेन फसल चिराई वगैरह है, तेकर से रोक लगाए, हमर फसल भी सुरक्षित रहे, और हमन ह जैविक खेती की तरफ बढ़न, और एकर सेती हमन ह गोधन न्याय योजना शुरू करे। तो ओकर लाभ मिलत हे, मतलब 1000 रुपया से लेके 20-20, 25-25 हजार रुपया एक एक परिवार कमात हे। परिवार कमात हे। तो ओकर लाभ दिखत हे। अब अभी हमन ह करीब 5000 गौठान बनाए हन, 11,000 पंचायत हे, 20,000 गांव हे। अब ओला हमन धीरे धीरे बढ़ात हन, तो वो पूरा वो लाभ सब गांव के ला मिले। नरवा, गरवा, घुरवा, बारी के बात करें, छत्तीसगढ़ के चार चिन्हारी। अब नरवा मन के भी वाटर रिचार्जिंग के काम होत हे, गरवा बर गौठान के काम करत हन, घुरवा के बर घुरवा से कंपोस्ट, वर्मी खाद बनाए के काम हे। बाड़ी में आप देख लो, बाड़ी में कैसे मस्त उत्पादन होत हे सब जगह। सब महिला समूह के मन ह, जेमन बढ़िया काम करत हे, वहाँ ओमन हर महीना 6-6 हजार, 7-7 हजार रुपये कमात हे। तो ओकर से दूसरा लाभ का है? कुपोषण दूर होही। यदि हरा सब्जी भाजी मिलही, फल मिलही, तो कुपोषण भी दूर होही। तो एक काम करबे तो ओकर कई ठक लाभ देखे ल मिलथे। और ऐसे ढंग की योजना लेहन, तेकर छत्तीसगढ़ के और छत्तीसगढ़ के रहइया, चाहे आदिवासी हो, चाहे वो सतनामी हो, चाहे वो पिछड़े वर्ग के हो, चाहे वो व्यापारी हो, सब ला लाभ मिलना चाहिए। और ओकर असर का होइस? हमर नेता राहुल गांधी जी कथे कि आम आदमी के जेब में पैसा डाले के काम करो। हमन किसान के जेब में पैसा डालेन, आदिवासी मन के जेब में पैसा डालेन, और मनरेगा के तहत मजदूर मन के जेब में पैसा डालेन। तो 2 साल हो गए, हमर छत्तीसगढ़ में मंदी का असर नहीं है। पूरा देश में मंदी का असर है। कोरोना काल में भी ओकर असर नहीं होइस। पिछले साल सितंबर में जतका जीएसटी के पैसा आ रहिस, तेकर ले 24% ज़्यादा, मतलब देश में जम्मू कश्मीर, जिहाँ के जीएसटी बहुत कम कलेक्शन होथे, तेकर बाद सबसे ज़्यादा परसेंटेज हमर हे तो छत्तीसगढ़ के, मतलब देश में सबसे अधिक हमन जीएसटी कलेक्शन करें। बिल्कुल, ये सबो जन जतका योजना बने हे, नरवा, गरवा, घुरवा, बारी होवय, गोधन होवय, किसान मन ल जेन हे न्याय योजना के तहत अंतर के राशि देना होवय, ये सब म जेन हे छत्तीसगढ़ी संस्कृति रंग तो दिखथे। विपक्ष वाले इही ला तो सवाल उठाथे कि ये सब जेन हे संस्कृति के रंग भी दिखही या वाकई में आने वाला समय म नवा छत्तीसगढ़ घलोक दिखही, काबर कि योजना ला लेके एक संशय जेन हे हमेशा रहिथे कि ओखर धरातल म जेन हे क्रियान्वयन लंबा समय तक हो पाही या नहीं। अभी तो सब ठीक चलत हे। काबर नहीं होही? अभी हमन मुख्यमंत्री हाट बाजार क्लिनिक योजना शुरू करें, बस्तर में मलेरिया मुक्त बस्तर के हमन अभियान शुरू करें, ओकर लाभ देख लो। एकर पहली हमर सरकार में रहे तो हर साल डायरिया से, मलेरिया से, उल्टी दस्त से सैकड़ों आदमी प्रभावित होए, हजारों आदमी प्रभावित होए और सैकड़ों जन के मौत हो जात रहिसे। लेकिन पिछले 2 साल में बस्तर में या केवल बलरामपुर में तीन ठक गांव में एकर शिकायत मिले रहिसे, पूरा प्रदेश में कोई शिकायत नहीं मिलिस। काबर कि वो अभियान हमन चलाएन कि जे स्वास्थ्य सेवा है, तेला गांव तक के, घर तक के, हाट बाजार तक के पहुंचाए के कोशिश। अभी अब शहरी स्लम स्वास्थ्य योजना हमन शुरू करेन, मुख्यमंत्री शहरी स्लम स्वास्थ्य योजना, ओकरो लाभ शहर के जेन गरीब आदमी हे, मजदूर हे, ओकर लाभ मिलही। तो स्वास्थ्य है, शिक्षा। अब हमर सुकमा जैसे जिला में, जिहाँ हमन 105 स्कूल पिछले साल शुरू करे रहेन, जेन जगरगुंडा है, जेन 13 साल से स्कूल बंद रहिसे, हमर स्थानीय विधायक भी है और हमर मंत्री भी है, कवासी लखमा खुद 13 साल बाद जाके वो स्कूल ला शुरुआत करिस, जेम सैकड़ों लइका मन पढ़त हे। तो जेन शिक्षा के प्रकाश है, वोला हम जंगल में जेन रहइया है, वो लइका मन तक पहुँचाए के कोशिश होथे। चाहे वो बीजापुर हो, दंतेवाड़ा हो, नारायणपुर हो, वो सब जगह हमन शिक्षा के अंजोर ला पहुँचाए के काम ला करत हन। और अभी हमन अंग्रेजी माध्यम के, हमर लइका मन भी अंग्रेजी पढ़ाए, जेमन इच्छा करथे कि अंग्रेजी पढ़ के हम प्रतिस्पर्धा में भाग ले सकन, यदि देश के दूसर कोना में या विदेश जाए के मौका मिले तो हमर लइका अपन झेंपे मत, बल्कि वो सीना तान के, सिर उठा के बात कर सके, हम छत्तीसगढ़ से आए हन और हमू मन ला अंग्रेजी आथे। तो दुनिया के प्रतिस्पर्धा में भी हमर लइका मन भाग ले सके। तेकर बर 53 ए साल हाई स्कूल हमन हायर सेकेंडरी स्कूल शुरू करें। बिल्कुल, ये तो अच्छा उदिम है, लेकिन इही बीच में इहू मांग लगातार इही प्रदेश में उठत रहिस हे कि हल्बी गोंडी में जेन हे कब उहाँ के लइका मन पढ़ही, अपन महतारी भाषा में, छत्तीसगढ़ी में कब पढ़ही, तो ये मांग जेन हे कब देखे ला, मतलब पूरा कब होवत दिखही हे? एकर बर भी हमन ऐप बनाए हन, जेमे चाहे वो हल्बी हो, गोंडी हो, भतरा हो, चाहे वो कुड़ुख हो, सरगुजिया हो, वो सब, चाहे सादरी हो, ये सब में हम ह ओकर बर मोबाइल ऐप में वो सब के ट्रांसलेशन, ओकर शब्दकोश बनाए हन, अउ ओकर बर पुस्तक भी छापे हन, ताकि वो लइका मन अपन जेन मातृभाषा है, है ना, तेमे वो सीख सकय। तो पूरा छत्तीसगढ़ के जतका बोली भाखा है, तेमे पुस्तक हमन भी छापे हन। बिल्कुल, आप जेन हे 36 में से 23 ठिन वादा ला पूरा कर डरे हो। एक ठिन जेन हे महत्वपूर्ण वादा है शराबबंदी के, ओला लेके हमेशा जेन हे चर्चा होथे, लगातार सवाल उठथे, वो विषय आते रहिथे। तो ये महिला मन से जेन वादा जेन करे रहे हो, वो वादा कब पूरा होही? बिल्कुल सही प्रश्न है। और हमन चाहत हन कि शराबबंदी होए, लेकिन जेन जेन राज्य में शराबबंदी होए है, ओमे देखथन कि वो घर पहुँच शुरू हो गए है। अभी बिहार में लगातार जात हूँ, और वहाँ यही शराब के केस में करीब 3.25 लाख आदमी मन ह जेल के अंदर बंद है। तो ऐसना व्यवस्था का काम के, जेमा हम अपने आदमी मन ला जेल में डालन? ऐसे ना के व्यवस्था करन कि कोनो जेल भी जाए ल मत पड़े और शराबबंदी भी रुक सके। और एकर बर वातावरण बनाए के जरूरत है। और अभी हमारे जेन महिला बाल विकास विभाग है, तेन ला हमन ये जिम्मेदारी दे हन कि जन जागरण शुरू करे और साथ ही लोगन मन के भागीदारी ज़्यादा से ज़्यादा हो। जब तक के जन जागरण नहीं होही, लोगन मन के भागीदारी नहीं होही, शासन के स्तर पे शराबबंदी के आदेश जारी भी कर देबो, तो पर भी ओम सफलता संदेहास्पद है, चाहे वो गुजरात के बात हो, चाहे वो बिहार के बात हो। तो हमन ला ये सब चीज़ में वहाँ कैसे का कमी रह गई, वो अध्ययन करके और लोगन के विश्वास लेके ये काम ला करबो। स्थापना दिवस के मौका आथे तो हमन जेन हे सुरता करथन डॉक्टर खूबचंद बघेल के, हमन सुरता करथन मिनी माता के, गुंडाधुर के, वीर नारायण सिंह के, पंडित सुंदरलाल शर्मा के, हरि ठाकुर, ठाकुर प्यारेलाल, बैरिस्टर छेदीलाल, ऐसे तमाम जेन हे पुरखा मन के सुरता करथन। उखन अनुरूप जेन हे ये 22 महीना म जेन हे आप कैसे देखत हो और आने वाला जेन अगला स्थापना दिवस होही, ओमा का कुछ करे के हे आपके पास? देखो, हमर पुरखा मन चाहे जतका झन नाम आप गनाए, ओकर बाद नाम आथे पवन दीवान जी के, बिसाहू दास महंत के, चंदूलाल चंद्राकर के, वासुदेव चंद्राकर के, शिवेंद्र बहादुर के, ये सब मन ह छत्तीसगढ़ के आंदोलन बर लड़ाई लड़िस, अजीत जोगी भी लड़ाई लड़िस। तो बहुत झन हमर पुरखा मन, चाहे वो सुधीर मुखर्जी की बात करन, ये मन ह, और एकर साथ साथ जतेक भी हमर साहित्यकार है, हमर कलाकार मन है, हमर नाचा में काम करने वाला जिन कलाकार है, वो मन ह छत्तीसगढ़ के स्वाभिमान जगाए में, छत्तीसगढ़ में अलख जगाए के काम और छत्तीसगढ़िया राज बनाए, तेकर बाद दिन रात मेहनत करे, वो सबो झन ला ये अवसर पे हम स्मरण करत हन। और हमर पुरखा मन जेन सपना देखे रहिसे, जेन रद्दा बताए है, वही रद्दा में चल के वो सपना ला हमन ला पूरा करना है। बिल्कुल। और जब ऐसे लगिस कि पिछले साल आप जेन हे, जब राजगीत घोषित करे हो नरेंद्र वर्मा जी के गीत अरपा पैरी के धार ला, तो एक वातावरण बनिस और लगिस कि हाँ, अब तो वाकई में सिरतोन में हमार मन के राज आवत हे, छत्तीसगढ़िया मन के राज आवत हे। तो इसने जेन जतका हमार उपेक्षित रहे हे ऐसे महान विभूति मन ला जरूरत हे, अब मन ला जेन हे ज़्यादा से ज़्यादा राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय पटल पे स्थापित करे जाए, ये दिशा में भी कुछ प्रयास आप करत हो? देखो, कलाकार मन के जब बात करें तो रामचंद्र देशमुख है, महासिंह चंद्राकर है, हबीब तनवीर है, और हमर लक्ष्मण मस्तुरिया है, बहुत झन जिन गीतकार है, कलाकार है, ये मन ह खूब काम करे है और पूरा जीवन समर्पित करे है। तो अभी हमन ह राजगीत के रूप में डॉक्टर नरेंद्र देव वर्मा के गीत ला स्वीकार करेन और हर जब शासकीय कार्यक्रम होथे तो ओमा राजगीत बजथे। विधानसभा जब शुरू होथे तो अध्यक्ष जी के आदेश से जहाँ राष्ट्रगीत के बाद हमर राजगीत भी के धुन सुनाई पड़थे, ओकर गीत सुनाई पड़थे। तो एकर से निश्चित रूप से जहाँ हमन आर्थिक रूप से संपन्न होथन, वही प्रकार से जेन सांस्कृतिक जतेक भी कार्यक्रम है, गतिविधि है, वो हमन ला गौरवान्वित करथे, हमर मन के मस्तक ला ऊंचा करथे कि हमन छत्तीसगढ़िया सबले बढ़िया जेन बात ला कहिथन। जैसे डॉक्टर चरणदास महंत जब मध्य प्रदेश विधानसभा में एक प्रस्ताव आइस, तो ये नारा लगवाइस कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हाँ। तो आज छत्तीसगढ़िया सबले बढ़िया जब कहिथन, तो सच में हमला बढ़िया बनाना है। हमर छत्तीसगढ़िया मन बहुत भोला होथे, है ना, सीधा सरल होथे और बहुत ही विश्वासी होथे और संतोषी होथे। तो हमर ये जिन गुण हे, ते हमन ला अउ ओला परिष्कृत करे के जरूरत हे। ओकर साथ साथ स्वाभिमान ला जोड़े के आवश्यकता है। और स्वाभिमान तब जुड़थे जब हमर तीज त्योहार, बोली भाखा, रहन सहन, खान पान, तेकर जब विकास होथे, ओकर उत्थान होथे, तो सब झन आज अपन आप ला गौरवान्वित महसूस करथे। 15 साल के राज में कभू मंत्रालय में छत्तीसगढ़ी के आवाज़ नहीं सुनाई देत रहिस हे, लेकिन हमर सरकार बनते ही उहाँ हर आदमी छत्तीसगढ़ी में बात करत हे। आईएएस अधिकारी, आईपीएस अधिकारी मन तक छत्तीसगढ़ी में बोलत हे और सीखत भी हे, जेन नहीं आते हैं सीखत हे। हमर जेन पकवान हे, तेन हर जगह दिखाई पड़त हे। इहों आज फरा खाए। इहों फरा खाए, चीला खाए। तो ये जेन हे, ये सब हमन ला अपन स्वाभिमान ला बढ़ाए वाला सब काम हे। बिल्कुल, डॉक्टर महंत जो है लगातार विधानसभा में बोलत भी रहिथे, और जब वो छत्तीसगढ़ी बोलथे तो पूरा वातावरण गूंज जाथे, हम मन देखत रहिथन। एक बात जेन मैं पूछना चाहत हूँ आदिवासी मन ला लेके कि लेमरू ला लेके खूब चर्चा है कि वो जेन गांव आवत है लेमरू में, का वो विस्थापित हो जही का? एक संशय है, एक डर है, एमा आप स्पष्ट करो कुछ। देखिए, एकर पहले भी तीन ठक एलिफेंट कॉरिडोर बने हैं, जेमे बादलखोल है, सेमरसोत है और तैमूर पिंगला। लेकिन उहाँ कोनो गांव ला विस्थापित नहीं किए गए। वन अधिकार जेन हे, ओमे कोई ला ओकर से वंचित नहीं किए गए। लघु वनोपज में ओकर मन के पूरा अधिकार है। वन अधिकार जेन अधिमान्यता पत्र है, वो मिलत हे। तो जब तीन जगह जब नहीं होए, तो फिर इहें कैसे हो जाही? काबर के प्रोजेक्ट तो उहीच हरे। तो ओमे कोनो ला कोई शंका नहीं होना चाहिए, कोनो ला विस्थापित किए जाही, काकरो अधिकार ले छीने जाही, ये बिल्कुल नहीं होय। ये बात के मैं पूरा जिम्मेदारी के साथ कहत हूँ। एक आखिरी बात, जेन संदेशा आप जेन है राज्य स्थापना दिवस के मौका में छत्तीसगढ़ वासी ला आप देना चाहत हो, का कहना चाहत हो प्रदेशवासी मन ले? ये छत्तीसगढ़ हमर हे और छत्तीसगढ़ के संपदा हमर हे। एकर लाभ हर व्यक्ति ल मिले, तेकर बर हम सब ल मिलजुल के प्रयास करना है। छत्तीसगढ़ महतारी ल सुग्घर गढ़बो, संवारबो और छत्तीसगढ़ के जेन बेटी बेटा है, तेकर मन के अधिकार बर और ओकर मन के उन्नति बर हम सब ल मिल के काम करना है। यही आप सबसे कहना चाहता हूँ। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय छत्तीसगढ़, जय जोहार। जय जोहार भूपेश बघेल जी और जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ राज्य जेन हे तरक्की करत रहे, आगू बढ़त रहे, आपके नेतृत्व में जेन हे खूब जेन हे विकास छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के होवत रहे, यही कामना हम करत हन। तो राज्य स्थापना दिवस में एक बार फिर जेन हे हमार सब्बो दर्शक मन ला गाड़ा गाड़ा।